रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। आगे मैया कौन देवता पूजनी गे, आगे मैया कौन देवता पूजनी गे। लैना पुतहिया खट मुदनी गे, लैना हमर मौगी खट मुदनी गे। हमारा से कुछो नहीं पूछनी गे, हमारा से कुछो नहीं पूछनी गे। लैना पुतहिया खट मुदनी गे, लैना हमर मौगी खट मुदनी गे। करके बियाह हमरा देना फसाई, देखे में लागो खाली सुनर गे। तोरा मैं पता हकौ अंदर से केतना हकौ ई छू छू नर गे। ए मैया बड़ी बदमाश हो गे। करके बियाह हमरा देना फसाई, देखे में लागो खाली सुनर गे। तोरा मैं पता हकौ केतना ई हकौ अंदर से छू छू नर गे। एक नंबर लागो हको भूतनी गे, एक नंबर लागो हको भूतनी गे। लैना पुतहिया खट मुदनी गे, लैना हमर मौगी खट मुदनी गे। छो बजे संझिया के सूत हो मैया, 9 बजे दिनवा के उठ हो। निमन बात ओरा लागो खराबता, छोटू भी कसवा कूट हो। अगे मैया ओरा कोई समझदारी नहीं होगे। 6 बजे संझिया के सूत हो मैया, 9 बजे दिनवा के उठ हो। निमन बात ओरा लागो खराबता, छोटू भी कसवा कूट हो। ओकरा से निमन हो कई फुटनी गे, ओकरा से निमन हो कई फुटनी गे। लैना पुतहिया खट मुदनी गे, लैना हमर मौगी खट मुदनी